नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो मोर मितान यूट्यूब चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानते हो, मैं लगातार छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में आप मन के बीच में जानकारी देवत रहत हूँ और यही सिलसिला में आप मन के बीच में आ गया हूँ एक छत्तीसगढ़ी फिल्म हंस झन पगली फंस जबे के फिल्म के बारे में आप मन ला बताहूँ। और जैसे कि आप मन जानते हो, मैं छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में अपडेट्स लगातार देते रहत हूँ, तो आप मन ला ये बता देना चाहत हूँ कि अगर हमर चैनल ला अभी तक सब्सक्राइब नहीं करे हो तो झटकुन लाल कलर के जो सब्सक्राइब के बटन है ओला दबा दव और सब्सक्राइब के बटन ला दबाए के बाद बगल वाला जो बेल आइकन के घंटी है वहू ला दबा दव, ताकि अगर हम कुछ भी नवा वीडियो डालन तेखर नोटिफिकेशन आप मन ला सबले पहले मिले। जय हो। जी हाँ, तो संगवारी हो, जैसे कि जानते हो आप मन, अभी आने वाला 14 जून के जो है हंस झन पगली फंस जबे सतीश जैन कृत छत्तीसगढ़ी फिल्म आवत हे, जेमे हमन छत्तीसगढ़ के सुपरस्टार मन कुरैशी जी ला देखबो। ओखर अलावा अनिकृति चौहान जी है मुख्य अभिनेत्री के रूप में। और तो ये फिल्म जो है एकदम हमर छत्तीसगढ़ के भीष्म पितामह निर्देशक सतीश जैन जी बनाए हे फिल्म ला और निर्माता है छोटेलाल साहू जी है। तो ये फिल्म के जो ट्रेलर है आ चुके हैं संगवारी हो, और ट्रेलर ला आप मन ला अगर देखना है तो ये जो वीडियो चलत हे तेखर डिस्क्रिप्शन में जाहू और डिस्क्रिप्शन में जाए के बाद लिंक एक ठन है, वो लिंक में आप मन क्लिक करहू तो ये हंस झन पगली फंस जबे के ट्रेलर के आप मन ह लुत्फ उठा सकत हो संगवारी हो। ट्रेलर कैसे है तेला अपन हमर कमेंट बॉक्स में कमेंट करके बता सकत हो कि और भी हम छत्तीसगढ़ी फिल्म के जो है पल पल के खबर आप मन के बीच में लावत रहबो। कब रिलीज होही, कब कौन कौन सा टॉकीज में रिलीज होही, ओखर अलावा भी और छत्तीसगढ़ी फिल्म से जुड़े पल पल के खबर आप मन के बीच में लाने हमर यही उद्देश्य है। तो आप मन देखत रहो मोर मितान यूट्यूब चैनल और बस मया दुलार देत रहो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।